मिष्टी तार मम्मी के तबीयत कैसन बा? अभी बता दे भाई। ठीक बाड़ी? मम्मी के तबीयत तो ठीक हो गई, बाकी अब दादी का तबीयत खराब हो गई। क्या बात कर रहे रे बाबा? का हो गइल? दादी के बुखार लागल बा। दादी कहतारीनु कि बुझाता कि तोर मम्मी वाला भूतावा हमारा पोआ गइल का ए दादा। इ त खाली भूते प्रेत में रहेली सब। पापा हमरा बुझाता कि दादियों के जगन्नाथ बाबू को देले बिया। पागल इ का कहतारू? हम नहीं कहत, दादी कहतारी। का कहतारी? दादी कहतारी अरवा चाउर का पूर संगे लवंग ऊंच के ढाल ले बिया। अरवा चाउर का पूर संगे लवंग ऊंच के ढाल ले बिया। दादी कहतारी हमरा के जगन्नाथ बाबू को देले बिया। ये सब क्या देखना पड़ रहा है? उठी सूती दोनों बेरा हुम जप करावेले सगरी हल्ला बाए दादा। उहे नु बार हम खेलावेले। आधा रात में उठ के भूतवन से बतियावेले। ओझा भिरी जाके खूब झोंटा हिलावेले। बाप रे! कटने वीर जवान के खाटी पर धो देला बिया। एही से नु दादी कहतारी हमरा के जगन्नाथ बाबू को देले बिया। हिया बाप रे! हमरा के जगन्नाथ बाबू को देले बिया। जगन्नाथ